महिला दिवस के अवसर म प्रदेश के मुखिया दिए हे बधाई अउ शुभकामना। नारी के सम्मान करत हुए कहिस, समाज म महिला के उत्थान के बिना समग्र विकास के नइ करे जा सके कल्पना। विधानसभा म उठिस धान खरीदी म बारदाना के मामला। जवाब म सीएम भूपेश कहिस, केंद्र ले नइ होइस पर्याप्त बारदाना के आपूर्ति, फिर भी होए हे रिकॉर्ड धान खरीदी। बजट सत्र के बीच विधानसभा म कोरोना के संक्रमण पसारत हे अपन पांव। अब स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव अउ राजस्व मंत्री जयसिंह अग्रवाल होइस कोरोना पॉजिटिव। दू मंत्री के कोरोना पॉजिटिव मिले के बाद मचिस हड़कंप। महिला दिवस के अवसर म प्रदेश महिला आयोग के अध्यक्ष किरणमयी नायक न्यूज़ 36 ले करिस विशेष गोठबात। महतारी भाखा म प्रदेश के महिला मन ल बताइस अधिकार, कहिस महिला मन ल मिलही पूरा सम्मान। सूरजपुर म गर्मी के आगमन होत ही शहर म फेर होइस पेयजल के संकट। 2 दिन ले नगरीय क्षेत्र म पानी के सप्लाई हे पूरा बंद। सूरजपुर नगरीय क्षेत्र म पीए के पानी आपूर्ति होथे रेड नदी ले, फेर अचानक नदी म जल प्रवाह बंद होए ले बनिस स्थिति। कोंडागांव म अंतर्राष्ट्रीय महिला दिवस मनाए कोंडागांव महिला पुलिस अधिकारी के टीम पहुंचिस मर्दापाल के नक्सल प्रभावित गांव मटवाल पुंगारपाल। कोंडागांव पुलिस के आमचो पुलिस आमचो संगी अउ अभिव्यक्ति अभियान के तहत करे गइस कार्यक्रम आयोजित। विश्व के विभिन्न क्षेत्र म महिला मन के प्रति सम्मान प्रकट करे रायपुर म 7 मार्च के करे गइस वॉक फॉर कॉज कार्यक्रम के आयोजन। कार्यक्रम के मुख्य उद्देश्य रहिस महिला मन के सुरक्षा अउ समस्या के निराकरण करना। बिलासपुर के तखतपुर थाना क्षेत्र म महिला मन के आपसी झगड़ा ल सुलझाए बर पुलिस बलाए रहिस एक महिला ल थाना म। पूछताछ बर बैठाए महिला के अचानक बिगड़िस तबीयत अउ होइस मौत। मामला म फिलहाल छानबीन हे जारी। जगदलपुर के स्वच्छता सर्वेक्षण 2021 के तहत रविवार के नगर पालिका के द्वारा नगर के 48 वार्ड म स्वच्छता मेगा इवेंट म 20 कदम स्वच्छता की ओर अभियान के होइस आगाज। अभियान होइस शुरू दंतेश्वरी मंदिर के आघू। शहर के जनप्रतिनिधि मन होइन शामिल। मुख्य संयुक्त प्रवेश परीक्षा जेईई मेन के दूसर सेशन 15 मार्च ले होही शुरू। परीक्षा बर एडमिट कार्ड घलो जल्द ही करे जाही जारी। National testing agency JEE main बर प्रोविजनल आंसर करिस जारी। प्रशासन निकाय जल्द ही परिणाम अउ अंतिम उत्तर कुंजी के घलो करही घोषणा। बालोद म विश्व हिंदू परिषद के राष्ट्रीय अध्यक्ष अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के छोटे भाई प्रहलाद मोदी किसान मन ल कृषि बिल के फायदा गिनाए पहुंचिस सनौद अउ गुंडरदेही। किसान मन ले मुलाकात करत किसान मन के समस्या सुनिस अउ बताइस समाधान। गरियाबंद जिला के मैनपुर विकासखंड म अमलीपदर क्षेत्र के 13 गांव म वर्षा जल संचय के नांव म 3 बछर म फूंक देहे गइस करीब 5 करोड़ रुपया। दावा हे, योजना म 1000 ले जादा आदिवासी किसान मन ल मिले सिंचाई के सुविधा। असल म योजना के लाभ तो नइ मिलिस, फेर कर्जदार बन गइस आदिवासी मन। पीछू दिन बिना पहिली सूचना देहे निजी अस्पताल मन म डॉक्टर अउ हेल्थ केयर वर्कर सहित कोरोना वॉरियर्स के निशुल्क टीकाकरण के सुविधा ल छत्तीसगढ़ स्वास्थ्य विभाग ह प्राइवेट अस्पताल म अचानक कर दिस बंद। वैक्सीनेशन के पोर्टल बंद करे अउ दूसर डोज लगे बर अस्पताल म 24 घंटा पहिली मिले वाला नइ आइस सूचना। आरोप लगाइस छत्तीसगढ़ आईएमए। रायपुर के डूमरतराई इलाका म एक युवक के संग बदमाश रविवार रात दिस घटना ल अंजाम। बदमाश मन चाकू मार के लूट लिहिन मोबाइल अउ नकदी। पीड़ित के शिकायत म माना थाना पुलिस करिस केस दर्ज। दुर्ग जिला म एक ही परिवार के पांच लोगन के मौत के मामला म गृह मंत्री ताम्रध्वज साहू सोमवार बिहनिया पहुंचिस ग्राम बठेना। मकान के कमरा ले लेके जले हुए पैरावट तक के करिस निरीक्षण। इंटेलिजेंस टीम बना के घटना के जांच के दिस आदेश। ए संबंध म आईजी इंटेलिजेंस से भी करिस बात। उहें, एसपी प्रशांत ठाकुर ह गृह मंत्री ल घटना ल लेके दिहिस जानकारी। कांकेर म शांति बर जंगल म उतरही पुलिस के महिला ब्रिगेड। जंगलवार ट्रेनिंग ले कई महिला कमांडो मन करे हे कई नक्सली मन के दांत खट्टा। प्रदेश के 454 महिला मन ले चुके हे गुरिल्ला युद्ध के प्रशिक्षण। विधानसभा म गूंजिस बठेना हत्याकांड के मामला। पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल दुर्ग म जमीन माफिया के कारण होत हे हत्या। सरकार ऊपर जमीन माफिया मन ल संरक्षण देहे के लगाइस आरोप। ए मामला म मंत्री अग्रवाल स्थगन प्रस्ताव म काम रोक के चर्चा कराए के करिस मांग। बठेना हत्याकांड म पुलिस करिस खुलासा। चिकित्सक मन के टीम के माध्यम ले शव परीक्षण अउ पोस्टमार्टम रिपोर्ट आए म एसपी प्रशांत ठाकुर करिस मामला के खुलासा। परिवार के मुखिया बृजलाल गायकवाड़ अउ ओकर बेटा मिल के पत्नी अउ बेटी के करे रिहिस हत्या। दुनों हत्या करके लाश ल जला के करिन आत्महत्या। 60 पीएम म होइस आत्महत्या के खुलासा। छत्तीसगढ़ संयुक्त अनियमित कर्मचारी महासंघ पदाधिकारी मन के निर्वाचन के माध्यम ले होए रहिस चुनाव। शपथ ग्रहण समारोह 7 मार्च के रायपुर के मैग्नेटो मॉल म होइस संपन्न। ए कार्यक्रम म मुख्य अतिथि रहिस पद्मश्री फूलबासन बाई यादव। दंतेवाड़ा जिला म नक्सली गतिविधि के मद्देनजर दंतेवाड़ा पुलिस जिला भर के अंदरूनी नक्सलग्रस्त इलाका म बढ़ाइस सर्चिंग। चार नक्सली अउ एक नक्सली मददगार ल सर्चिंग के दौरान गिरफ्तार करे म पाइस सफलता। एसपी अभिषेक पल्लव प्रेस नोट जारी करके गिरफ्तारी के करिस पुष्टि। महासमुंद जिला के घुचापाली गांव म चंडी देवी के एक ऐसे मंदिर हे, जिहां इंसान ही नहीं, भालू मन के पूरा परिवार भी पहुंचथे माता के दर्शन बर। मंदिर म रोजाना आरती म भालू मन के पूरा परिवार होथे शामिल। मंदिर म जब सैकड़ों भक्त मन मनोकामना लेके आथे, त भालू मन के ये नजारा देखइया मन ल कर देथे आश्चर्यचकित। बालोद जिला के गुंडरदेही के परसोदा म अचानक गैस के टंकी फटे ले घर जल के पूरा तरह होइस खाक। घटना रविवार के रात लगभग 8 बजे के बताए जात हे। ए समय घटना घटे के बेरा घर म कोनो सदस्य नइ रहिस मौजूद। घर म रखे रुपया, अनाज अउ कपड़ा जल के होइस खाक। राजधानी म एक युवक अपन ऊपर पेट्रोल डाल के अपन आप ला घर म करिस कैद। मामला के सूचना म पुलिस बल पहुंचिस मौका म। युवक के आरोप हे कि दबाव डाल के खुदाए जात हे बोर। ए बात ले नाराज युवक उठाइस कदम अउ आत्महत्या करे के दिहिस धमकी। सदन म विपक्ष के गैर मौजूदगी म सब्बो विभाग के बजट होइस पारित। संशोधित कार्यसूची के माध्यम ले विभाग मन के बजट रखे गइस सदन म। बगैर चर्चा के ही पारित होइस बजट। सीएम समेत कुल आठ मंत्री मन के विभागीय बजट कराए गइस पारित। बलौदाबाजार जिला के ग्राम पंचायत कोहरौद म पंच मन के द्वारा अविश्वास प्रस्ताव के तहत सरपंच बर होइस मतदान। जिला के तहसीलदार, लवन चौकी प्रभारी समेत पुलिस स्टाफ बड़े संख्या म रहिन मौजूद। जानकारी के मुताबिक, ग्राम कोहरौद के सरपंच रंजीता नवीन शुक्ला गांव के बजाय बलौदाबाजार म जाके रहिथे, जेकर चलते पूरा गांव के लोगन मन हे आक्रोशित। बेमेतरा जिला ब्लॉक मुख्यालय साजा म होइस मुख्यमंत्री सामूहिक कन्या विवाह के आयोजन। महिला एवं बाल विकास विभाग करिस आयोजन। नव जोड़ा दूल्हा दुल्हन मन बंधिस परिणय सूत्र म। गाजा बाजा संग निकलिस बारात। बाल विकास विभाग के तरफ से ये कार्यक्रम को मनाने के लिए आज का दिन हम लोग ये किए कि कम से कम 8 मार्च को नौ ऐसी कन्याएं जिनको वधू के रूप में उनका नया गृहस्थ जीवन यापन कराने के लिए आज हम लोग यहाँ पर मुख्यमंत्री कन्या विवाह का आयोजन भी किए हैं। रायगढ़ के जूटमिल चौकी क्षेत्र के उड़ीसा रोड म ट्रक अउ स्कूटी म होइस जबरदस्त भिड़ंत। स्कूटी सवार मां अउ बेटा के घटनास्थल म ही मौत। स्थानीय निवासी मन करत हे चक्का जाम। जूटमिल पुलिस जुटिस जांच म। अंबिकापुर म डायल 112 म पदस्थ आरक्षक ले मारपीट अउ छीना झपटी के मामला आहे आघू। दू पक्ष म लड़ाई के सूचना म 112 वाहन ले आरक्षक गाड़ाघाट घटना स्थल म पहुंचे रहिस, जिहां मारपीट के घटना ल दिस अंजाम। पीड़ित आरक्षक के शिकायत म थाना म आरोपी के खिलाफ मामला होइस दर्ज। राजीव गांधी शासकीय महाविद्यालय सिमगा म होइस अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के कार्यक्रम। छात्र नेता चंद्र प्रकाश टोंडे के नेतृत्व म केक काट के महिला दिवस के देहे गइस बधाई। कॉलेज प्रिंसिपल मीना विश्राम, एबीवीपी कार्यकर्ता संग कॉलेज स्टाफ रहिस उपस्थित। विधानसभा के बजट सत्र ले लेके मुख्यमंत्री बघेल दिस बड़का बयान, कहिस तय सीमा ले पहिली होही सत्र समाप्त। सब्बो विभाग के अनुदान मांग ऊपर हो चुके हे चर्चा, जल्द ही सब शासकीय कार्य घलो हो जाही पूरा। बलौदाबाजार भाटा म अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के अवसर म अंक्षर दीप समिति द्वारा नारी सशक्तिकरण सम्मान कार्यक्रम म जिला अतिरिक्त पुलिस अधीक्षक निवेदिता पाल अउ स्त्री रोग विशेषज्ञ डॉक्टर सरला निहलानी ल पत्र, मेडल अउ स्मृति चिन्ह दे के करे गइस सम्मान। संग म कोरोना संकट काल म सफाई, समाज सेवा, स्वास्थ्य जइसे अनेक क्षेत्र म अपन लोहा मनवइया महिला मन ल कार्यक्रम म करे गइस सम्मानित। आज की जो भी महिलाएं हैं, जो विभिन्न क्षेत्रों में समाज सेवा का काम कर रही है, चाहे वो मेडिकल फील्ड में हो, चाहे कोविड के दौरान ये था मास्क बनाना हो, बहुत सारे अलग अलग फील्ड में जो लोग हैं, उन महिलाओं का सम्मान किया गया। और मुझे यहाँ आकर हमेशा ही अच्छा लगता है। क्षेत्रों में जो भी उल्लेखनीय कार्य किए हैं, महिलाओं को सम्मानित किया गया। ये एक बहुत ही सराहनीय कदम है और महिलाओं के प्रोत्साहन के लिए अति आवश्यक भी है और मैं इसकी बहुत प्रशंसा करती हूँ। खरसिया के दर्रामुड़ा बिंजकोट स्थित एसकेएस पावर प्लांट के मनमानी ल लेके प्लांट कर्मचारी अउ ग्रामीण मन करिस अनिश्चितकालीन धरना प्रदर्शन। प्लांट जनहित ल अनदेखा करके पानी के सप्लाई अउ एम्बुलेंस असन जरूरी सुविधा ल कर देहे हे बंद। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के अवसर म प्रेरणा महिला मंडल कोरबा ह सीएसईबी सीनियर क्लब एक दिवसीय कार्यक्रम के करिस आयोजन। छत्तीसगढ़ के पारंपरिक वेशभूषा म महिला मंडल द्वारा होइस मनमोहक प्रस्तुति। समाज में जो असमानता है, उसी को आगे बढ़ाने के लिए और एकजुट होकर उसके खिलाफ हम लोग इसीलिए इकट्ठे हुए हैं कि उस मनोभाव को हटाकर, जो भेदभाव है उसको हटाकर एकजुट होकर बदलाव की एक हवा बहनी चाहिए महिलाओं के प्रति। जो समाज में भेदभाव है और उसके लिए महिलाओं को ही जिम्मेदार ठहराया जाता है, जो हमारे बड़वा, दलित और बिष्ट के आपस में मिले नहीं पाए थे। लेकिन हमारी तरेना महिला मंडल ने हर प्रोग्राम को कोविड-19 का पालन करते हर प्रोग्राम किया। का हे टीवी अउ स्मार्टफोन जीते के? हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जानव ला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त बेरा हे छोटकन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक आप मन बने रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के।